तो भाई ऐलान हो गईल कि 5 तारीख के आवे वाला बा बवंडर काहे से कि 5 के हो पवन सिंह के बर्थडे। उही दिन जवन तबाही भोजपुरी इंडस्ट्री में जवन खलबली मची उ रोकले ना रोकाई बबुआ। काहे से कि पावर स्टार और टीम एकदम कुर्सी के पेटी बांध के तैयारी में बालो। 5 हेंगा को के फोटो खिंचवैले वालो आ एक पर लिखल बा कि रिकॉर्डिंग हो गईल 5 तारीख के। याद बानू कि का हो तब वीडियो में बन रहलो। हम ई बताओ तनी कि केकर लिखल गाना हो आ कौना चैनल से आई आ ई तो समझिए गई लोग बोलो कि 5 तारीख के आवे वाला बा। 5 तारीख जब आवेला तो भोजपुरी इंडस्ट्री में एगो अलगे तबाही मच जाला। काहे से कि पवन सिंह वो कर देते हैं, वो लकीर खींच देते हैं जिस लकीर पे रेंगना इन लोगों के बस के बात नहीं है। अब भोजपुरी में अगर सही में केहू रियल काम करेला आ केहू मतलब कि भोजपुरी के बढ़ावे के काम करेला उ पवन सिंह करेलन। आ एगो बात हमनी के कहले निसन कि पिछला बार जब सनी लियोनी आई रहली तब भोजपुरी में गाना ना रहे, गाना रहे हिंदी में, तो वो बेरा मजा ना आइले। बेरा हमनी के कहले निसन कि गाना जौन बा उ भोजपुरी में आवे के चाहिए, तो भोजपुरी में शूट भइल बा। हाँ, रिकॉर्डिंग कंप्लीट हो गई। 5 तारीख के गाना आई आ आज हवे 30 तारीख और रुक जालो तू लो एकदम बवाल होखे वाला बा। अगर बात कल जाए गाना के लिखले बा तो ई गाना भैया आशुतोष तिवारी के। हाँ, बर्थडे पर गाना लिखले बड़न आशुतोष तिवारी आ म्यूजिक बा प्रियांशु सिंह के। तो जब आशु प्रियांशु के जोड़ी मिलेला तो तारा लोग के पता होई कि कौन तबाही लेके आवेला। आशु प्रियांशु के जोड़ी बात तो ई तो उम्मीद लगावल जा सकता कि गाना भोजपुरी में बा। पावर स्टार पवन सिंह के गाना बर्थडे के गाना भोजपुरी में कोनो हिंदी वाला हीरोइन के साथे हमनी के देखे के इंतजार करत रहनी सन। अगर बात कल जाओ कि कौना चैनल से रिलीज हुई तो चैनल में 2 चैनल के नाम आवता है। एगो चैनल बा वायरल भोजपुरी आ एगो चैनल बा सारेगामा हम भोजपुरी। अब यही 2 चैनल के बात चलता सूत्रों के हवाले से पता चलल बा इहे कि भैया वायरल भोजपुरी ना तो सारेगामा हम भोजपुरी आ ज्यादा कन्फर्म कौन बा उ बावे सारेगामा हम भोजपुरी। तब पवन सिंह के बर्थडे के गाना हो सकता कि सारेगामा हम भोजपुरी से वो एकदम भोजपुरिया मिजाज के गाना हुई, भोजपुरी मूड में हुई। आ वीडियो तो अभी तक शूट नहीं के भाई जवन भी है तू लोग देखला हलो कि हिंकरा साथे शूट हो गई, हुंकरा साथे शूट हो गई, उ कौनो ना होता उ बबुआ पता ना कहाँ वीडियो रखल बा। ठीक बा, काजे शूट भइल बा कि नहीं शूट भइली केहू नहीं के जाना। ठीक बा, आ पवन सिंह मुंबई में बाड़ा नहीं तो सब केहू जानता नु हाई रिकॉर्डिंग भइल बा। हमरा लागता कि लखनऊ में रिकॉर्डिंग भइल बा, फिर शूट होई। आ शूट जब हो के पूरा एगो डायनामाइट खाली जब पटकाई 5 तारीख के भोजपुरी इंडस्ट्री में खलबली मच जाइए। भोजपुरी में ऐसा केहू नहीं खे जे ऐसा कर पाई। अब तारा लोग के का उम्मीद बा कमेंट बॉक्स में जरूर बताइए। वीडियो को लाइक कर लो, शेयर कर लो। आई से कोनो अपडेट तारा लोग के पता हो तो कमेंट कर लो, जल्दी जल्दी कमेंट कर लो। बाकी वीडियो को लाइक कर लो, शेयर कर लो, चैनल का सब्सक्राइब कर लिया लो। काहे से कि जल्दी हमनी के 1 लाख फैमिली कंप्लीट हो गए। मिलते हैं अगला वीडियो में, तब तक खातिर।